जय जय सिया राम। तो आई अब एबे राम रउआ के गांव के एगो बात बताओ तनी। तो हर गांव में ऐसा लोग होला महाराज। अब हम लटखोर ना कभी सन आदमी के, लेकिन होला कुछ लोग लंथई में आ कुछ लोग जानबूझ के ही करला। देखी रउआ लइका अगर बानी बुझी गांव में घूमतानी कहूँ जाई कहूँ ऐसा बूढ़ मने मिल जाई कि अपन चुनौती रउआ के दे दी, ए बबनू अइबे अइबे ते लेबे सुरती बनइबे। तो मान ली अब रउआ बनाओ तनी, कहीं ना कहीं जो उ आदमी होला ना ओके दिमागे में चलेला कि चला आज फेन से रउआ अगलो दिन गई ना तो दे दी चुनौती, ए बाबू बनेबे बनेबे बनेबे। फिर कही ए मत सूंघ ल कोनो में परेशानी तो सूंघ लाल कर बाबू आ ओकरी बाद धीरे धीरे ना उ चाही कि रउआ सुरती खाई शुरू कर दी। आ एक बेर वो लवंडापन में जब रउआ सुरती खाए लगा तो मान ली पहले चोरी छुपे खाई, बाबूजी से घर से माई से छिपा के खाई। लेकिन उ आदमी ना बीच बीच में रउआ के बोला के सुरती बनवाई और रउआ के खियाई। लेकिन एक बेर ओकरा सीख गई ना, बुझ जाए कि भी पक्का हो गई बना सुरती खाए ना, तो कहिए बाबू अब मान लो बाजारे जाते बारा ना तो तू बाजार से कीन के ले आइल कर, तू एगो चुनौती राख, जब खाइल शुरू कर दल तो हमो के कबो कबो खिया दिल कर। तो ये सब चीज कबो कबो होत रहेला गाँवों में। तो चली अभी रहल गवई बात, फिर मिलल जाई एगो छोटा सा ब्रेक की बात। तब तक खातिर नमस्कार बा।